एक खबर आसतली की आमी गोवा सुरक्षा मंच म्हणून गेल्या म्हयनाभर आमच्यो वेगवेगळ्यो गोवा स्तराचे कार्यकारिणी जे आसात ते आमी घोशीत करीत आसात। सुरवातीक आमी जी राज्य कार्यकारिणी जी आसा नवीन ही राज्य कार्यकारिणी घोशीत केली। त्याच्या नंतर आमचे 2 जिल्हे जे आसात त्या जिल्ह्यांच्यो समिती आमी जाहीर केल्यो आणि आयज आमी आमची युवा जी समिती जी आसा गोंयची ती युवा समिती आमी आयज घोशीत करपाक जमिल्ले आसात। हेच्या पयलीं आमचे गोवाचे युवा अध्यक्ष जे आसा हेंची ऑलरेडी तशी घोशणा जाल्ली आसा, ते म्हणजे दत्ताराम जिलू हरमलकर, तसे मूळ डिचोलचे, स्वताचो व्यवसाय आसा आणि तांकां आमी गोवाचे प्रमुख युवा प्रमुख अशें म्हटिल्लें आसा। तेजी फुडली जी तेंची समिती जी आसा म्हणजे युवा म्हणून समिती जी आसतली ती तेजे डिटेल जे आसा ते डिक्लेअर ते स्वता करतले। हांव तांकां विनंती करता की तेंच्यांनी ती डिक्लेअर करची। नमस्कार। गोवा सुरक्षा युवा मंच ही जी कार्यकारिणी आहा ती हांव आतां घोशीत करता। उपाध्यक्ष म्हणून स्वरूप जयदेव नायक मांद्रेचे कार्यकर्ते आसा, फाटल्या इलेक्शनाकूय रावल्ले खबर आहा। त्या नंतर दुसरे उपाध्यक्ष हे बाबू गांवकर सध्या उपस्थित नासले। सरचिटणीस आणि उत्तर गोवा अध्यक्ष अशी दुहेरी जबाबदारी दिलेली आहा ते आमचे शिवाजी राम वजरकर। दक्षिण गोवा अध्यक्ष आलोक मोडक, सचिव निळकंठ कुंभार, सहसचिव अजय नाईक, महाविद्यालयीन प्रमुख जी जबाबदारी आहा ती शशांक दामोदर नाईक हे पळयतले। आमच्या समितीचे प्रसिद्धी प्रमुख जे आसा ते रजत विराज बाकरे। समितीचे लिगल सेल कायदे संबंधी जे कितें आसतले ते पळयतले आमचे अमित चंद्रकांत वेरेकर। समितीचे कोषाध्यक्ष हे संजय श्रीधर नाईक आणि बाकी जे हे सदस्य त्यांची नांवां घेता। सिद्धलिंग रवी पत्तार, कृष्णा बारकेलो वेळुस्कर, मयूर धोंडीराम इंदुलकर, सुबोध विनायक मोने, रुद्राक्ष केशव शेडगांवकर, शशिकांत शंकर पेडणेकर, प्रसाद जोग, सिद्धेश कृष्णा उगाडेकर, ज्ञानेश्वर वासू नाईक, अभिजित आनंद गांवकर, केदार उमेश कामत आणि साहिल नारायण सतरकर हे सदस्य म्हणून आसतले। गोवा सुरक्षा युवा मंच हे जे नवीन संघटना नवी जी आमची कार्यकारिणी आयज गठीत जाता ते येणारे कामान आमचे चडशे काम हे आगामी जे काम आसतले ते उपक्रमशील तशेंच युवांचे जे संबंधी काम आसतले तितून आमचे चड लक्ष आसतलो। तरुणांची निगडीत संबंधी जे क्षेत्र आहा जशे क्रीडा आसा, शैक्षणिक क्षेत्र आसतले, रोजगार आसतले, आरोग्य क्षेत्र आसतले, तितून मुख्य निस्वार्थ समाजप्रेम जो आसतलो तो निर्माण करप आणि देशप्रेम आणि राष्ट्रभक्ती जागृत करप हेजेर आमचो चड भर आसतलो।